कस गा नोनी बाबू हो, तुई मन आए हे बनिहार? हव गा काका, हमी मन तो आहन गा तोर खेत ला लुए बर। कस गा, तुंहर हाथ म तो हंसिया मन दिखबे नी करत हेवय। कइसे हंसिया ल धर के घूमत रहिबो का काका? ओती पार म माढ़े हे गा। त लेवा न बाबू हो, का करत हो खड़े खड़े? लेवा जल्दी भेड़ा। पइसा के बात ला कर ले ना काका। त बतावा न गा, कतेक लेथा? 150 रुपया लेथन काका, अउ 1 घंटा खाना छुट्टी घलो। ए दादा, तुमन तो आगी लगात हवा। कइसे, का होगे काका? बोल ना गा। एक दिन के 150 रुपया कइसे कइसे बढ़ गे गा, हमन ला तो पते नहीं हे। दिन भर के नहीं बोले हों गा काका, सुबह 8 बजे से 2 बजे तक, अउ 1 घंटा खाना छुट्टी। अब तो तुमन सही म आगी लगावत हो साले ला। अभी आगी कहाँ लगाहन गा काका, तहूँ ह कइसे बात करथस, तोर खेत ला धर लिही त। ओला मैं नी जानव रे, 100 रुपया म मोर खेत ला लुहत, बतावा। ए हे गा काका, कइसे बात करथस गा? 3100 रुपया कुंटल म धान ला बेचबे, खसखस ला पइसा पाबे 2-3 लाख रुपया, तब तो नहीं बोलबे। अउ तैं हमन ला एते कलकरहा गर्मी म 100 रुपया म तैं लुए ल बोलत हस काका। अरे लेवा न रे बाबू हो, गाँव घर के आ। ये देखने गाँव घर के कहिके हमन ला ठग देथा गा काका तुमन हा। अरे नी ठगत हों रे ठन ठन, लेवा अभी एतेक म लू लेवा, त तुमन ला सांझ के कुकरी साग खवाहूँ। कले खाव गा काका कुकरी सब्जी मैं हा। त अउ का कहा मैं हा, ओतेक ले जादा मैं नी दे सकंव रे भइया। ले काका, तोर बर डिस्काउंट कर देथन गा, 120 रुपया देबे, अउ कुछु? हव, चला रे बाबू होवा, तहूँ मन ला का कहिहँव अब, लेवा लुआ। अउ काका, शाम के कुकरी सब्जी ल मत भुलाबे गा। त तुमन तो कलेच खाए हरे कुकरी साग। हमन दुनों तो नी खाएन गा काका, देख टूरी खाए हवा। ले ला तैं शाम के 20 रुपया एक्स्ट्रा दे देबे अउ। हव गा काका, मैं कले कुकरी साग खाए हंव, त मोला शाम के 20 रुपया एक्स्ट्रा दे देबे, त हमर हो गे। ओ बने लुए आथे ना तुमन ला, मोर धान ला जादा छिदिर बिदिर मत करे रहा, असन पइसा ला काट लहूँ। तैं चिंता झन कर काका, हमन हवन, तोर खेत ला अइसन लूबो, त देखबे त खुश हो जाबे। एक ठन सिला पा गेत ना काका, तब सब्बो पइसा माफ कर दूँ। हाँ, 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 लेवा, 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 अब जादा कचर कचर मत करा, महूँ घर जात हूँ, तोर बड़े दाई करा ले कुकरी साग रंधवात हूँ मैं तुंहर बर। ए काका, बने कर रंधवाबे गा, हमन एक एक किलो खाथन फेर। हव रे, तुमन चिंता मत करा, साले ला 3 किलो रंधवाहूँ, तुमन बने काम ला करा। ए बात ला बोल के ना काका, तैं मोर दिल ला खुश कर डारे गा, तैं जा बिंदास, हमन देख लेबो। ले हव, मैं जात हवं, तुमन लुआ।